के बात, चुपचाप क्यां तै बैठी है? तेरा आदमी हूँ, किमे खाणा पीणा है तो वा बता दे। ले दुकान आ गई, सामान लेणा किमे घर का। अर तन्नै किमे खाणा पीणा हो बता दिए। ना देवर, मैं तो किमे कोनी खाऊं। देवर? हाँ, देवर। देवर किस तरह कहण लाग रही है? भाभी सूं तेरी, देवर ही कहूंगी। मैं तो अपणी नै लेण गया था, तू कित तै आगी? अपणी नै लेण? पर मेरी माँ तो नू बोली, तन्नै लेण खातर आ रहे हैं, तैयार हो जा। तो तेरी माँ नै भी तो सोचणी चाहिए थी, बटेऊ तेरा सूं के मैं मेरा आली का हूँ। तो तेरे ती साफ कह दिया था, मेरी बेबे भी छोटी सै, उसनै हम घालां ही कोनी, तो रही तो मैं ही नै। तो ही वा छोटी रही जाओगी के? पहला तेरे तै खोल ली थी ना या बात। और इब नू बता, मेरा के कोई दूसरा घर है? मन्नै भी तो ओड़े ही जाणा था। तो मैं कौन लेके जाऊं तन्नै? मन्नै नहीं बेरा। और कौन लेके जाओगा? तेरा भाई तो नौकरी लाग रहा है। तो उसतै बात करिए, मेरे तै क्यों बात करण लाग रही है? अगर मन्नै पहले बेरा होंदा ना, तन्नै उड़े छोड़ देंदा। अच्छा, इब तू अपनी भाभी तै नू बात करेगा? तन्नै जमा ही तमीज कोनी। तमीज आले काम ही ना कर रखे तुमने। बता, इतनी बड़ी झूठ बोली है। के झूठ बोल दी? और इस तै फालतू के झूठ बोलोगे तम? मैं तो कती फद्दू मान लिया तमनै। तो देवर, तेरे ती ब्याह पे ही कह दिया था कि उसनै हम 5 साल तक तो घालां ही कोनी, तो बची तो मैं ही थी ना। और मन्नै के बेरा था तू इतना रोला मचा देगा उस बात पे। और फेर नै गलती मेरी माँ की भी कोनी, उसनै तो थारा ही भला सोचा था। ना, गलती तेरी माँ की कोनी, गलती तो मेरी है जो मैं चला गया। तमनै घरां जाए बटेऊ की बेइज्जती कर दी। इसमें के बेइज्जती होया करे? और इस तै फालतू के बेइज्जती करोगे? देख, बात सुन मेरी देवर, मेरी बेबे तो जा रही है अपने मामा के। मेरी माँ नै तो न्यू सोचा था कि तम रोटियां नै दुखी हो रहे होगे, ज्यां तै घाल दी मैं। ओहो, तेरी माँ और म्हारा इतना दुख देखा है, सवाल ही पैदा ना हो है। देख देवर, जो होना था हो गया, इब क्यों इन बातां के पाछे पड़ रहा है? देख, सारा बाजार नै तमाशे देखण लाग रहा है। चल घरां, वोड़े जाके बात करांगे। बाजार देखी जागा तमाशे, डरूं किसे तै? और कौन जागा घरां? घरां सिर्फ मैं जाऊंगा, तन्नै ना लेके जांदा मैं, कदे सोच दियो। जो अपना जोड़िया झंडा ठा रो ले। देख, पागल हो रहा है के? पागल तू हो रही है, अरे। देख देवर, सूं तो तेरी भाभी नै, काल नै तेरे भाई नै बेरा लागेगा, के सोचेगा वो? लागण दे बेरा, मैं कोनी डरदा। और आपके घरां हो ले। मेरा घरां? ये मेरा ब्याह हो गया, घर तो वो ही सै मेरा। हट ले पाछे तै, तड़ा आओगी के? देवर रुक जा ना, देख मैं बैग ले आऊं, फिर तेरे गेल्या चलूंगी। देवर रुक जा ना। देख, के शर्म बाज रही है उसकी। भरे बाजार में अकेला छोड़ गया। कोई ना, इतने माड़े घर की तो मैं भी कोनी कि अपने पीहर उल्टी चली जाऊंगी। हाँ, आणा तो मन्नै उसी घर में सै। कोई ना, मोटरसाइकिल नहीं, बस में चली जाऊंगी। और इसका बदला तो मैं जरूर ले आऊंगी। मेरी बेइज्जती करी है। आ गया रे? आ गया माँ। अर बहू नै लेण गया था, बहू कित सै? बहू अगले नै घाली कोनी। घाली कोनी? और के? यो के मतलब होया? मतलब के हो था माँ? मेरे आली ल्याण गया था, वा तो घाली कोनी, दूसरी बैठा दी। बता, उसका के करूँगा मैं? फिर कित है, वा कित सै? छोड़ आया रास्ते में। तू पागल हो गया के? दिमाग चल गया के तेरा? बहू नै राह में छोड़ आया? दिमाग मेरा ना माँ, उनका चल रहा था। इतनी बड़ी झूठ बोली उनने मेरे तै। झूठ बोली? के झूठ बोल दी? माँ, मेरे आली के बहाने वा बिठा दी घूंघट की आड़ में। मैं तो बोल्या जिद बेरा लाग्या के वा बैठी मेरे पाछे। मैं ल्याऊं ए कोनी उसने। मन्ने तो बेटा तेरे ती पहले ही कही थी, अक इब छोटली की उम्र ना होई है ल्याण की। अब पर तू है ना, किसे की सुणे भी। कद होगी माँ उम्र? ब्याह ने कै साल हो गए? तो कै साल हो गए तो के हो गया? इब वा बालक है, इब तो बडली ए ना हाली थी, और उसने भी तू राह में छोड़ आया इब आई तो। तो वा इन्हें लक्षणा की सै, मेरे गेला धक्के क्यों आई? तन्ने थोड़ी शर्म करनी चाहिए, म्हारे घर की इज्जत सै वा। अर इब कित हांडती होगी धक्के खाती, क्यूकर उसने घर पाओगा, कित जागी वा? कोन्या, इतनी बावली कोन्या ना, उसके ऊपर इतनी दया दिखावै माँ तू, समझदार सै वा, चल जाएगी, आप चल जाएगी। इतना नालायक तो ना बने, अक अपने पराए की पछाण भी ना करे तू। के सी अपनी सै माँ, मैं ना मानता उसने अपनी। रे तेरी बहू ना है तो के हो गया, तेरे भाई की तो बहू सै। मेरे भाई की बहू सै तो इतनी बड़ी झूठ बोलेगी के? ओड़े सच बोल देंदी, कोन्या घाल दे, कम तै कम भीतर में सीळत तो हो जांदी। झूठ बोल के भी क्यों घाली? तन्ने जाके उन तै न्यू कही थी, अक तू मंजू ने लेण आया है? माँ, इतने तो समझदार सैं अगले, उनने भी बेरा है मैं बटेऊ किसका हूँ, तो कौन सी घालनी चाहिए। न्यू थोड़ी ना है बटेऊ किसका अर घाल दी कोए। या तो कोई बात कोनी, अक तू जा रहा तो मंजू ने घालेंगे, देवर गेल बड्डी ने भी घाल दिया करे। ठीक सै माँ, माथा खराब ना करे, पहले दिमाग खराब हो रहा है। तेरा तो बहुत माथा खराब हुआ है, माथा तो तन्ने मेरा खराब कर दिया। बता, वो बहू कित हांडती होगी, कित जागी बेचारी, हैं? किसा नफरियाम होया यो तो, छोड़ आया राह में। दो गाल आ रही, उन्ने जाऊं कि नुन्ने? चल रितु, पूरा नहीं होले, देखी जागी। सारे घर एक जिसे लाग गए हैं। सुनिए। तन्ने रणधीर होर का घर बेरा सै के? आप कौन? मैं उनके बड़ना छोरा है नी संजय, उसकी बहू सूं। अच्छा, भाभी सै के? भाभी राम राम। राम राम देवर, मन्ने तो कोन पहचाण्या, कौन सो? भाभी, मैं थारी सासू भतीजा सूं, मेरी बुआ का रहूं अड़े। आजा घरां बात करांगे। अच्छा, चल। बता, किसने कहूँ, कुण टोह के ल्यावे? यो तो निकम्मा नफरियाम होया, जाके सो गया, छोड़ के बहू ने। कित हांडती होगी धक्के खाती। बुआ। माँ। ए बेटी, तेरी चिंता हो रही थी मन्ने तो। हैं? निकम्मे ने देख कित काम बधाया है। हैं? बस, बस, रहन दे, ये तो हार गई होगी मेरे लाडो। चल भीतर, चा पाणी बनाऊंगी तेरी खातर। चल। एकली आओ थी बुआ उत्ते? देखिए माँ, देवर ने भरे बाजार में कल्ली छोड़ के भाज गया और सारे लोग ने मेरा मुंह कानी देखण लाग रहे थे। ए बेटी, इसका तो दिमाग कई सा है, तू चिंता ना करे। इन्ने आके मेरे ती बताई ना, मन्ने तो घणा ही धमकाया, न्यू भी कोई छोड़ के आया करे। तो माँ, सू तो इस घर की इज्जत ने, ठीक सै, मेरी बेबे नहीं आई, पर मैं भी तो उसकी भाभी लागू हूँ। ए बेबे, तो वो बालक सै, मैं इन्ने निकम्मे ने नाटी थी, अक भाई उसने लेण मत जा, पर इन्ने तो जिद ला कर राखी, अक ना, मैं तो इब्बे ल्याऊंगा, इब्बे ल्याऊंगा। भतेरा समझाया, बेटा, जब इब्बे बड्डी नहीं आ ली है, तो तू क्यों लेण जा है छोटी ने? फिर भी माँ, मेरी के गलती थी? एक बार भी ना सोची उसने, आखिर ने मेरी भाभी सै, बड़े भाई की बहू सै, नू छोड़ के जाऊंगा, लोग के कहेंगे? ए बेटी, यो इतना सोचे तो मेरी बात तो ना मान ले, इसका तो जमा शर्म ना रह रही। फिर तू चिंता ना करे, तू ठीक ठाक घरां आगी, मन्ने और के चाहिए? बस माँ, मेरा ही जी जाणे सै कुकर आई हूँ मैं, और मेरे बाबू ने तो आज तक कदे बाजार भी अकेली कोन जाण दे थी। ससुराल तो दूर की बात सै, जो उसने बेरा लग गया, के बीतेगी उस पे? ना बेटी, घर की बात पीहर में नहीं बताया करते। छोड़ इन बातां ने, तू न्यू बता, तेरा बाबू ठीक था? हाँ, बाबू तो ठीक था, और थाने राम राम भी कहे था। उनकी दो बार राम राम। और के करो थे? कुछ ना, मेरे ती तो जब ती उस निकम्मे ने बताई है, जब की मैं तो टेंशन में बैठी थी। ठीक सै, इब मैं आ गई ना, इब देख, मेरा भी सर पाटण लाग रहा है। चा बना के ल्याऊं थारे खातर? तू के बनाओगी? ले, मैं बना के ल्याऊंगी चा। बस, इतने साल आपने काम कर लिया ना, इब तो मेरी बारी सै, इब ताम तो रेस्ट करो और सारा काम मैं आपे ही संभाल लूंगी। ठीक सै बेटी, मेरे इसी भागवान बहू आ गई, मेरे तो भाग्य खुल गए। मेरी भी तो माँ कोन थी, सासू के रूप में माँ मिल गई, और मन्ने के चाहिए था? और देख, इबी तो मैं घर में भी कोनी आई थी और आपने इतनी टेंशन होगी मेरी, उन्ने एक आधा थप्पड़ भी लगाइए उसके। उसने तो मैं आप धमका दूंगी, ठीक है? एक दो चार दिन में संजय भी आ लेगा, उस पे भी डांट पड़वाऊंगी। उससे की सुनेगा वो, मेरी भी ना सुनता। ना, उसने तो किमे ना कहियो। ठीक सै, आपकी बात भी ठीक सै, छोटा है, सीख जाएगा धीरे धीरे। और इब मैं आ गई ना, आपे सुधार दूंगी। ठीक सै। ठीक सै, मैं चाय बना के ल्याऊं, हैं? बना ले। किसी भागवान बहू आई है। निकम्मा राह में छोड़ आया, शर्म नहीं आई कती। मंजू, ए आजा, फिर वहां तेरा बुआ के गाम वाली बस लिकड़ जाएगी बेटी, फिर कती दुखी हो लेंगे। हाँ बाबू, आऊं हूँ। थोड़ी वार और रुक जा, इस सूट की चुन्नी कोन्या पाई, कड़े धर के भूल गई। बाबू, यो कुण आवे है? आए, यो तो तेरा जेठ आ गया बेटी। बाबू, यू भी कद आवैगा बस नै? ए, कद आवैगा के, तो टाल करनी पड़ेगी, तड़कै चालांगे। राम राम जी। राम राम बेटा, राम राम। आजा, बैठ जा। जा मंजू, चाय बना ल्या। हाँ। उरै खड़ी होगी बावलती। बेटा, सही टाइम पै आगे। बस ये हम लिकड़ आए थे। पाछै देखो तो ताला बंद पावै। अच्छा, कित जाओ हो? अरे बेटा, जाणा तो कित था, वो मेरे लिए बेबे आली छोरी नै देखण आऊं तड़कै, उड़ै जावां थे। अच्छा जी, वो आपकी बेबे की लड़की ब्याहण जोगी होगी के परणा? बेटा, ब्याह होण मान तो होए गई, 12वीं पास कर ली। अरे बालक बुलक देखांगे, इतना 12 महीना और लिकड़ जांगे। खैर छोड़ो उस बात नै, तो न्यू बताओ, घर में सारे राजी खुशी? जाके संभालूंगा जी, मैं तो ड्यूटी तै आया हूँ सीधा ही। अच्छा, नौकरी तै सीधे उरै आए हो? हाँ, न्यू है ना, ले जाऊंगा जी बालकां नै घरां। अच्छा। हाँ, तो फिर वहां फेर आणा पड़ेगा, पहले घरां जाऊंगा, फिर इब रास्ते में पड़ा था, मैं लेता ही कोई ना चलूं। बेटा, इब लेण आगे ना, तो ले जियो ले, मैं कह दूँ, तैयार हो लेगी छोरी। हाँ जी। और रोटी राटी बणा दे है, रोटी टुक्का खा के फेर आराम तै जाइयो। ना। फेर मैं थारी बुआ के तड़कै एकला चला जाऊंगा। रोटियां की तो भूख भी कोन्या जी। अरे, आड़ै तो एक घंटे आ रह रहा है, अर जाके खा लेंगे। अर तैयार होण नै उड़ै भी घरां ए जाणा है, भेज दो ना मेरी गेल्या। बेटा, रोटियां का तो देख टेम हो रहा है, के तो घंटा लागेगा, घंटे में कित जाया जागा, आधा पौणा घंटा तो उरै लाग जाएगा, फिर मोटर मिले ना मिले, भूखे मरोगे। पहले रोटी खाइयो और फिर जाइयो। ठीक सै जी, ज्यूकर आपनै ठीक लागे, पर थोड़ा तगाजा करवाइयो। ठीक सै बेटा, तगाजा ए करवाऊंगा। मैं समझूं हूँ नौकरी आले बालकां का इतना टाइम कित होता। बैठो तम, देख मैं पहले तो चाय ल्या दूं, अर इतनै रोटी बण जाएगी। तबीयत ठीक सै आपकी? हाँ, इब तो ठीक सूं, कति घोड़ा बरगा हो गया, इब तो दवाई बढ़िया लाग गई। हाँ, ठीक सै। ठीक सै जी। चमका भी ठीक लग रहा है। मंजू ए, ए मंजू। हाँ। चाय बणा के दे बेटी, तगाजे तै मन्नै दे, दूध गेर दिया? गेर दिया, दूध ही बण जाए। हाँ, बेटे, वो खातर रोटी बणा दे, साग तो बच रहा होगा। बनाना पड़ेगा साग, रोटी खाओगा वो? रोटी खागा, अर तू साग बणा के, अर तैयार तो हो रही सै। जा बेटी, तेरी बुआ के कर दे टाल। देख बेटे, वो लेण आया सै। बाबू, ये तो फिर भी आ जाएगा। बुआ के ब्याह कद कद आवे? ए बेटी, देखी, बाहर खाली घालांगे ना, अच्छा ना लागेगा, रिश्तेदार नाराज होया करे। अर इसी छुट्टी मिले है, हैं? ठीक सै तो बाबू। ठीक सै, बणा के चा ल्या मन्नै दे दे, दे आऊं। अर फिर जात नै जाणा पड़ा बेटी, रोटी बणा दे बेटे खातर परदेसी। ठीक है, बनाऊं। हाँ। अर साग बणा दिए सुथरा है। कदे देख, अपणे घर नै बणाऊं सा ए बणा ले। ना, बढ़िया बना। हाँ, छोंक बढ़िया ला ली, घी में गेर दी। चाय लीजिए, मैं चाय छान ले, चाय तो मेरे तै दे दे। मेरै क्यों घाल दी? पी लिए बाबू। मैं तो इतनी तो पी थी। माँ, अमित, बाहर लिकड़ो। क्या हो गया भाई? के सौदा यो? अरे तेरी बन्नो नै मैं ले आया, मेरी नै तू ले आया। के चाल रहा है ढूंढ में? अरे नौकरी पर हमने देखा, अक मेरी बहू तो मेरे घर जा रही है। अरे क्या करे तू उसका? की हो गया? आ गए आप? मैं आ गया। तू इसकी गेल्या क्यों आई? अरे के इतना लोभ है के यू? तो के बात होगी बेटा? और इस तै बड़ी बात भी होया करेगा ढूंढ में। कानां में तो मत ना जा, पहले ही भड़क लाग रही है। भाई, मेरी गलती कोनी, सारी गलती इनके घरक्यां की है। मेरे गेल्या तो या भेज दी झूठ बोल की घूंघट की आड़ में। फिर तू कौन सा लिया आया इसने? तू भी राह में तार आया था। तो सही करया था मन्नै। हाँ, यो बहुत सही करया। इब तम छो में क्यों आन लाग रहे हो? के बड़ी बात होगी? और के तेरी आरती तारूं, बंड लाग रही पक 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 पक। थोड़ी बहुत शर्म आवे तने, घर में आते ही उधम तार धरया। के तार धरया माँ, मेरी तो जिंदगी खराब कर दी तमने। तेरी कोन भाई, मेरी भी कर दी। अरे एक बात बता, जब मैं लेण गया था, उस टाइम कड़ै मर रही थी? उस टाइम मेरे गेल आ जावा रे। होगी उस टाइम पर तो। तो फिर जेठ जी गेल आ गई, ये तो भी मेरे बाप बराबर है। हाँ, शर्म कोनी आंदी होगी कहंदे नी। बेटा, सही कह रहेगी। रे झूठा खानदान की। देवर जेठां गेल्या, तमने बहुत मुंडे भाई, दोनों भाई। पकड़ी पे। माँ, इसका। माँ, हक की बात कह लेण दे, सर पे ना बैठावे इनने। के हक की बात है? मैं भी तमने यही समझाऊं। पहले जमाने में न्यूए देवर जेठां गेल आया करती, किसे ने फुर्सत ना थी अपनी बहू ल्याण की। और मतलब यो गया ना, तो घरक्यां ने सोची बड्डा होगा यो, तो घाल दिया बड्डा हो गया। थारे घरक्यां ने इतना भी कोना बेरा, कौन सा बड्डा अर कौन सा छोटा। फिर जब तो थम बालक से थे ना। जमा ए मुंह माथा की फूट रही उनकी। ए भाई। एक बात बता, तू तो पछाणती होगी, तेरे भी माथे में की फूट रही थी। मेरी तो ना ईब फूट गई थारे घर में आके। हमने पैर रख्या कोनी, उसके पहले तो थामने जो मच्छरदान ठा राख्या हो रहा है। घर बसाणा है, कोनी बसाणा? कोनी बसाणा। नी बसाणा ने तो ठीक सै। मंजू, आपां ने गलती कर दी उरै आके, नहीं तो इनने तो मिल जाती कोई और की परी। सही कहा है बेबे। मैं रही रे, तमने इनकी टेंशन लेने की जरूरत ना है, ये भोग जाएंगे। पहले तो इसने बोलण की तमीज कोनी थी, भाभी के लिए किस तरह बात करया करे, बड़े बाजार में छोड़ के आ गया। इब वा आई है तो उसके सर पे चढ़ गए ताम। संजय, संभाल ले भाई, मैं बताऊं। संभाल राखी सै, और नहीं हाथ नीचे करके बात कर, भाभी सूं। ए भाई, मैं मर लियो। मैं भीत का बड़ा दूंगा, कदे ज्यादा बोल दियो। देख। बड़ दियो, पैर थोड़ा, फाड़ में थोड़ी मारी है। क्यों है? मैं मारूंगा थोड़ा, चक्री काट। हाथ लगा के देख और साइड में हो जा। कौन है बस? हाथ उधर जाएगा, चले। साइड में होना है। आजा मंजू। खिदवा। देखिए ना, इतनी हाण में सुरूपणखा की होली पोती। दिमाग खराब कर दिया आंदे। के बेरा उल्टे जामे थे, के सौदा है इनका, समझ में ना आंदा। जब तेरी इसी तिसी होती, क्यों ज्यादा मुंह उठा के तू? बन्नो बिना ना डट्या के तेरे पे। मन्ने के बेरा था और ऐसा काम कर देंगे ये उड़ै जांदी। टेलीफोन कर ले मेरे धोरै। मैं मंगाया, जाया जुआ ले आऊंगा, क्यों भाई पचन क्या फिर दोनों ने लिया हुआ है? आई तो कोनी आगे है, के बेरा कड़ै लुक्की बैठी थी। ये साके करा दिए, मेरे मन में और सौ सौ डाल के बहम बड़े हैं। ये साके आज आज कोनी, ये उम्र भर के हो गया अपने साके, कदे नू सौदा। ये उम्र भर के हो गया यार, कदे नाश हो गया। घर में आया था ड्यूटी पर, सीधा इसने लेगा, चाह ना, पानी ना, टूक ना, रोटी ना, हैं, बैठना ना, उठना ना, चढ़ के सिर पर राशन पानी लेके, हैं? कौन है भाई? ये ढूंढो इसे होया करे, घर ये होया करे, वो प्यार प्रेम में कोन्या। हैं? अरे यार बेटा, मेटाडोर ही सीख लेगी, कितनी बोलण लाग रही थी ना, न्यू बेरा लोग आज आया हमारा, हैं? अरे लोग का शौक तो देख ले कम से कम, उम्र लाग गई। ए, तरीका है। कौन है आजकल यार? के हो गया इब? बोल ल्यो ने। ये हाथ ना मत चलावे, ना मेरा हाथ चलेगा ना, फिर रोओगी। मार तो सके कोनी तू मेरे, ठीक सै ना? क्यों ना मार इतने माड़े घर की कोनी मैं, बाबू मेरा भी सै, हाथ लगाया ना बुला लूंगी। फिर तेरा बाबू तोप ले रहा कान ते मारे मैं काटेगा। ना, सारे तोप गोले ना थारे धोरे हैं। एक काम करो, लाइन में खड़ा कर दो हमने और मार दो जान ते। मैं सुनती ना 2.5 लाख की बके है कि बैठ के अड़े बेड पर गोले बारूद देखिए ना बदमाशी में के के सौदा के है थारा। ज्यादा ने घणे बोल ना बोले, ठीक सै? जिस बेड पे बैठ के इतने बकवास करन लाग रहे हैं ना, यो बेड भी मैं ही लाई थी दहेज में। ठा ले के थारी औकात। ये बेड ना ठा, सिर पर ठा। अरे लेकर आ। अच्छा, इतना बड़ा हो गया, तू निकालेगा हमने घर तै? पहले बरात लेके आनी जरूरी थी? जिस टाइम पे बरात लेकर आए ना, उस टाइम पे कच्छी में मूत्या करती तू भी। अच्छा, जद तक हमने वा भी पसंद थी, पहला कौन दिखा था? अरे माना तू अपने आप ने के सलमान खान समझे है के? तो मैं घाटी पतासे में मकोड़ा, तने मिल गई ना, बहुत बड़ी बात सै या। अरे हरामखोर, पहले बोलना सीख ले। पतासे में मकोड़ा के होया करे? हैं? के होया किसने कहा करे? किसी तेरी शकल है नी, काला बुत्ता वाला, उसने ही कहा करे। पहन ली लुगाइयां बरगी कलर वाली शर्ट, समझे अपने आप ने अक्षय कुमार। तेरी माँ ने दी थी फिर या? हाँ, मेरी माँ ने तो कोन दी, क्योंकि मेरी माँ की पसंद ना बहुत बढ़िया सै। और बस मन्ने तो एक बात समझ में कोनी आंदी, तेरे दिमाग में चलन के लग रहा है, जब तै आती जूत बजान लग गया। जूत बजाने के तो काम कर रखे तुमने। अरे, मैं इतने दिन में ड्यूटी पर था, घरां आया, घरां आण तै पहले मैं थारे घरां गया, मैं तन्ने लेके चलूंगा। अर तू हरामखोर मन्ने आड़े पाई, मेरा आग कोन लागेगी? ओहो, सारी बिघन की जड़ तो यही एक बात सै। मन्ने एक बात बता, जे मैं देवर गेल्या आ गई तो के बड़ी बात होगी? छोटा सै मेरे तै, मेरे तो बेटे वर्गा है, इसमें दिमाग खराब करने की के जरूरत सै? भाई मेरा है वो, अर तेरे तै फालतू उसने मैं जाणू हूँ। छोटा बड्डा तन्ने देख लिया इतने दिन में, हैं? अरे वो दिखण का ही छोटा है, बहुत खोटा इंसान है। तो कोई ना, तो इब तो तू आ गया, इब मन्ने के डर है, और तेरे धोरे ही हूँ मैं। सदा खातर आ गया, मैं तो 3-4 दिन में फेर चल्या जाऊंगा। तो फिर मन्ने गैल ले चालियो। क्यों ले चालिए? उड़े तेरे बाबू ने क्वार्टर दे रखा, ले गए। हाँ, तो एक किराए पे मकान ले ले, इतना कोनी होवे तेरे तै। इब मन्ने उड़े अकेला छोड़ के चल्या जाओगा जद? तो जाना पड़ेगा मन्ने तो। अच्छा। अरे, घर में बड़ के देने का तम राजी है कोन्या, हैं? सेवा तम करते ना, टूक तम देते सेवा करवाण वाले काम तो कर ले। जब तू मीठा बोलता मेरे गेल्या, तो मन्ने के था? तू एक काम कर, तन्ने तो मरनी कुत्ती की ढाल है, सासरे में दर्द कर दिया, तू नौकरा खड़ी हो जा, लिकड़ जा बस। मारनी कुत्ती का तो बेरा नहीं, पर तू मारना सांड जरूर हो रहा है। बेरा नहीं इसा के दिख गया। रांड उठ ले रे। जा। ठीक सै, नी रोटी खाणी नै तो ना खा, अच्छा भला रोटी खातर पूछण आई थी। हाँ, आई थी तो परांठा खातर है। मन्नै सांड बतावै, हाँ, बेरा ना के है बावली त्रेड़। हाँ, देख किस तरह बैठी है, जो सात आठ देसां की महाराणी है। क्या तो के बात होगी, बैठूं भी ना इब। काम धंधा का हाथ लगा ले, अड़ै बैठण नै आई है। काम हो रहा सारा, अरे आई नै मन्नै तो जुत्ती भी ना झाड़ी है। तो आंदे फिर? काम, काम। आंदे काम करेगी, नई नवेली दुल्हन कोन जो। तो फिर के बात होगी, न्यू क्यों बोलै है? काम ही इसे करवा राखे हैं, बोलण आरे, शर्म लिहाज तो सै कोनी, गाम राम में बैठण जोगा छोड़्या कोन तनै। मेरे यार दोस्त नू कहैं, बता जेठ गेले आई सै। फिर जेठ गेला के खराबी है इसमें? देश आवै जेठ गेला, देवर जेठ गेला। हाँ, देश आवै सै। नू बता, किमे चक्कर चाकर तो नहीं चल रहा तेरा मेरे भाई गेले? ये है ना, बकवास बात करने की जरूरत ना है मेरे आगे। बकवास के, सही कहण लाग रहा हूँ, सियाण आली होती तो मेरे गेल आंदी तू। ना, तन्नै मेरे पे भरोसा ना होगा, पर तेरे भाई पे तो भरोसा है ना तन्नै। हाँ, मेरे भाई पे तो भरोसा है, लेकिन तेरे ऊपर कोन्या। हाँ, मन्नै भरोसा कराणा भी कोन्या। देख लिया, जिसा सै तू करेगा भरोसा, भरोसा आया है। हाँ, भरोसा क्यां ना हो था? तेरी छोटी सोच सै, अरे या छोटी ए रहेगी, कदे नहीं सुधर सकता तू। मन्नै बेरा है किसकी छोटी सोच है और किसकी बड़ी सोच है। अपनी गलती नै छुपाण की कोशिश मत ना करै। मन्नै कोई गुनाह ना करया है। और इसतै फालतू के करेगी गुनाह? एक जेठ गेला आगी तो ये कसूर है के मेरा? इसतै बड़ा कसूर के होया करै? फिर लेके आवै रे। मैं तो लेण गया था, पाई कोनी आगे, के बेरा कौन सी कूण में लुकगी। हाँ, लुकी ना, मन्नै तो कोन्या आणा था जद। तू तो बेरा नै के कोनी आवै। भेज दी वा टेढ़ा माथा आली मेरे गेल, शर्म तो आई कोनी। बोलण तक की तमीज सै कोना तन्नै, तेरी भाभी लागै है वा। लागदी होगी, लेकिन जो उसकी हरकत देखी है ना, उन हरकतां तै मैं उसनै भाभी ना कहूँ। क्या था हरकत ने, के कर दिया उसने? और के, देखी कोन कुकर चपर चपर श्यामी बोलण लाग रही थी। बोलेगी फिर, बुलवाओ सो था मैं। आ कोना बोलेगी, न्यू है, बस डंडा ठाण की देर है, चार चार डंडे लागेंगे ना, तो हम इसी चुप रह जाओगी। मेरी बात सुन ले, एक मारेगा ना तो चार खावेगा। इस बहम में ना रहिए, कदे दही के भड़ोका कपास खा जाए ने। हाँ, मारण वाली देखी ना तू, भीत कै बड़ा दूंगा पकड़ के। हाँ, मारेगा, सोच समझ के हाथ ठाइए। कदे बणाऊं तन्नै पहलवान है, एक फोन लागेगा, अरे जिप्सी बारणा खड़ी पाओगी। सुणे, ये गिद्दड़ धमकी और किसे नै दिए, मैं ना डरदा। गिद्दड़ धमकी ना है, तेरी घेटी पे बुड़का भर लूंगी मैं, और रोटी खाओगा ना, ऐसी गोली रला दूंगी, छिरदा हांडेगा, कदे मैं मर जाना। ये बातां की मशीन कितनी चलवा लो, काम ना करवाइयो इन पे। तड़के देखिए खेत में ले जाऊंगा और सरसम मैं खुद ही कढवाऊंगा, जब बेरा लागेगा तन्नै। कौन ले जाएगा खेत में? मैं ले जाऊंगा, और कौन लेके जाएगा? तेरी ए चाली। ना, मैं भी आड़े हूँ, तू भी आड़े है, तू काम में करवा के दिखा दिए। तो बेरा नै के कोन करे। अरे रोटी भी आप पो के खवावे। तन्नै आड़े धोकण नै ल्या रहा हूँ, जो अच्छी भी है, पी की क्यों है, करके सूखा मुंह। बुआ। हाँ? कित जा रहे? मैं तो घेर में जा रही थी बेटा। चाल घरां। क्या हो गया? वे रोला करे हैं घरे। कौन कर रहा है? पड़ोसी तमाशा देखे हैं। किसने कर दिया रोला? वो अमित और। बता, इननै खा ली मैं तो। किसे की तो बहू दुखी करया करे, आड़े ये छोरे एक खून पी रहे हैं। चल। कित गई री? माँ, कित जा रही थी तू? मैं तो बेटी घेर में जा रही थी। के बात होगी? क्यां तै लड़ो थे? माँ, कड़े लड़ां हां, तेरा बेटा है कोन्या। देख कर राजी, बेरा ना इसी के गलती होगी म्हारे तै। मेरा तो खून पी लिया इन छोरयां नै। के करूं बता, सारे ढाल समझा के देख लिए, पर इनकी समझ में बात नहीं आ रही। घर उजड़ जाएगा जब समझ में आ जाएगा सब क्यां। बेरा ना माँ, मेरे बाबू ने तो क्यां की कमी भी ना छोड़ी थी, अपनी औकात तै फालतू दिया है, और फिर भी ये ढाल बात करे म्हारे तै, हम के दुश्मन सां उनके? तू माड़ा मन ना करे, मन्नै तो सारी बातां का बेरा है बेटी, खोट मेरे बालकां में ही है। तो माँ, जब तन्नै सारी बात का बेरा है, तो किमे ना किमे तो हल काढ़ इसका। न्यू कद तक चालेगा? हम भी के जमा गए गुजरे हां के, जो इनकी इतनी गंदी गंदी बात सुणन लाग रहे। तू सही कहे बेटी, इस बात का कोई तो हल काढ़ना पड़ेगा, ना तो शर्म शर्म के चक्कर में दोनों बेटा का घर उजाड़ बैठूंगी। और माँ? देख ले माँ, मान जा तो ठीक है, ना तो फिर हम तो म्हारे घर ने चले जावांगे उल्टे। ना, ना। मंजू, इसी बात ना करें, माँ भी तो अकेली है। और देख, अकेली लुगाई ने दो दो छोरे इतने बड़े कर दिए, नौकरी लगा दिया। ये बस गलती तो इनकी है जो ये अपना घर कोन संभालण लाग रहे। माँ, हम तो देख हमेशा तेरे गैल हां, पर इतना भी कोन सुण्या जा, किमे ना किमे तो करणा पड़ेगा। तम चिंता ना करो, मैं थारे बाबू तै बात करूंगी, वो समझा देगा इन्हें। देखां उसे की शर्म कर लें तो ये। किसी बात करे माँ, जब बाबू ने बेरा लाग गया ना, तो इनके रैपटा मारता देर नी लगावेगा। कुछ ना बेरा लागे, मैं अपने तरीके तै आप समझा दूंगी। बेरा नी माँ, और इनका तो घमंड ही बेरा नी किस बात का चढ़ रहा है। मंजू। इब किसे और तै, बाहर के तै बताण तै तो अच्छा है, घर क्यां पै सुलझवा ल्यां या बात। ठीक सै माँ, हम तो कहवां कोनी, जे थारा बेटा ने बेरा लाग गया ना, तो न्यू कहोगा हमने जानबूझ के भड़काया है, पर ताम ही कर लियो बात। तम टेंशन ना लो, मैं आप कर लूंगी जो करणा। ठीक सै, मैं कपड़े समेट लूं माँ। भाई, मैंने गेर राखी है, न्यू कोनी समेट के धर दे यार। दे ये न सूंघ के। के हो गया इब? के हो गया? देखी कितनी भुंडी बास आण लाग रही है, न्यू कुर्ते धोया करे के? बास आण लाग रही है। सारी पे इसके दाग लागे पड़े हैं, के बेरा सूटा के लगे रहा, के करया, सारी पर रंग चढ़ गया इस पे। तन्ने या शर्ट दे कद थी धोण खातर? ना, ना, मन्ने तो दी कोनी, मशीन में गेर ए ना राखी थी, गलती भी कर दी है, नाटण भी लाग रही है। तो मशीन में थी कोनी, तो मैं तो धो देती, मेरे के हाथ टूट रहे थे? या धोयोड़ी तो सै, नू देख ले, ढंग तै कोन धो राखी। देवर जी देख ल्यो, धोए पाछे नू होया करे के? और कोई बात नहीं, या नहीं धो राखी, दूसरी धो राखी, वा पहन ल्यो। मन्ने तो या पहननी थी, पार्टी में जाणा था यार दोस्तां की, और ये भुंडे कुर्ते पहर के जाऊं के, बेइज्जती ना हो जाएगी मेरी? अच्छा, मेरे वीआईपी देवर धोरै एक ही शर्ट सै पहन खातर, बाकी तो सारे भुंडे कपड़े हैं। के बात? ज्यादा मजे मत ना लेवे, या मेरी फेवरेट शर्ट थी और मन्ने या ही पहर के जाणी थी। तो फिर देवर जी, फेवरेट आपकी सै, मेरी कोनी। हाथ दे रखे ना भगवान ने, जाके धो ले। ज्यादा मत ना बोले, आड़े काम करण खातर ल्या राखी है? अच्छा, इससे अच्छा तो एक नौकरानी ले आंदा, मन्ने तो तू कड़े ना सैलरी देंदा। फिर नौकरानी लेणी होंदी तो थारी के पूछ थी? म्हारी पूछ है ना, वा घर की बहू की सै, ना कि नौकरानी की। जे अपना काम इतना ही अच्छा लागे ना, तो जाके कर ले, क्योंकि मेरे हाथ का तो तन्ने अच्छा लागदा कोनी। ज्यादा मत ना बोले। तो ज्यादा आप भी ना बोलो ना देवर जी, जिस तरह बोलोगे उस तरह सुनोगे। काम करणा ने बहू बेटी का धर्म होया करे, अपना धर्म तो बहू बेटी से काम किस तरह करवाया करे, उसकी भी तमीज होया करे। तन्ने है? तमीज तो आ जाएगी। तेरे ते बड़ी सूं मैं। तो बड़ी है तो क्या हो गया? क्यों हो गया? बड़ी होए जदी प्यार ते बोल, जे काम करवाना है तो, नहीं तो देख यो पड़्या रहा, जिस तरह आवे ना उस तरह कर ले। तन्ने बेरा है किसके घर में रहण लाग रही है? मन्ने बेरा है मैं किसके घर में हूँ। किसके घर में है? मैं मेरे खुद के घर में हूँ। खुद का घर कोनी हो। मेरा ब्याह हो लिया। सुणे। ये जो ससुराल है ना, वो मेरा घर सै, ठीक है? यो मेरा भाई का, मेरा और मेरी माँ का घर सै, और घणी जबान ना चलाई ना, 2 मिनट लागेंगी, बाहर पाओगी घर तै। तू काढ के ही देख ले, फिलहाल तो इस घर पे मेरा ही राज चलेगा, ठीक सै? जे थामने इतनी रड़कू हो ना, तो फिर तलाक ले लियो और फिर बाहर काढ दियो। फिलहाल ईब तो तन्ने मेरी सुननी पड़ेगी। और देख, मन्ने बहुत काम है, तू तो निठल्ला सै ही, तन्ने तो आवारागर्दी तक का फुर्सत है कोनी। कदे यारां दोस्तां गेल्या पार्टी, कदे यारां दोस्तां गेल्या बाहर घूमण ने, पर मन्ने बहुत काम सै। साइड में हो ले। तू तो मेरे तै न्यू ए जलेगी, जल कुकड़ी है, इन्हें चीजां पे मेरी आप ध्यान राखिए। दिखे है जल कुकड़ा कौन है, सै देख के तो बात कर ले। तो मन्ने पक्का शक हो गया। तन्ने जहाँ तक या शर्ट ना धोई, हाथ मत ना लगावे, बैठा दूंगा आड़े कौन तो बावळा, तन्ने बस शक होया है, यकीन कर लेता कि मैं कोन धोई, और आगे तो अपने कपड़े धुआ लिए अपनी लुगाई तै। क्यों, तू ना धोवे? इस घर की सदस्य ना तू? इब मैं घर की सदस्य भी होगी? ये भी तो बड़े डायलॉग मारा था, यो घर म्हारा सै। तो और इब काम में घर की सदस्य भी होगी। सुन, इस घर में रहोगी ना, तो काम करना पड़ेगा। मैं इस घर में रहूं भी की और तेरा तो काम करूं भी कोनी, करवा लिए। डट जा, मेरा भाई ना आ जान दे। कोई नहीं, तेरे भाई ने भी देख लूंगी। तन्ने बिंडिया के लिए मारेगा ना, या जबान उस टाइम ना चलेगी। कोई नहीं, अरे पाछे मारेगी ना, रुक के कोई छुटा दो, छुटा दो, बीच में भी नहीं पड़ूंगा। और जब थाने में थारा रिमांड होगा ना, जद बीच में मैं भी कोनी पड़ूंगी। नुए धमकी तो तेरी बेबे देवे है, और नुए तू देवे है, होनी जानी किमे है कोनी। बेमतलब में बकवास ना ही करया करो इस तै अच्छी। और जो ये दो टुक मिलन लाग रहे हैं ना, इन्हें सुख शांति तै खा ल्यो, बर्बाद मत ना करो इन्हें। ठीक सै, तो देवर जी, यही बात मैं कहन लाग रही हूँ, धमकी देन तै अच्छा है किमे कर ल्यो, जिस दिन ताम करोगे उस दिन तामने मुंह तोड़ जवाब तो मिल ही जाएगा। तू आन दे मेरे भाई ने, तेरी गधी सी नहीं छुटवा दी ना, तो मेरा नाम भी अमित कोनी। तो कोई बात नहीं, अपना कोई नया नाम रख लिए, अमित तो मन्ने नू भी पसंद कोनी। कोई ना, सारा सौदा पसंद आओगा, वे छित्तर दिखेंगे ना आगे। डर गई मैं तो। आया बड़ा छित्तर मारण आला। और माँ ती भी कह्या था, बाबू तै फोन कर दिए, बेरा नी करया कोन करया, पहले तो माँ नै ही ढूंढूं। उड़ै छोड़ जाए। नहीं, नहीं, बाथरूम में टांग दिया बैग। अरे, इधर दिया बैग। ए बुढ़िया। हाँ तो? मैं ब्याणी जाऊँ, कुछ सामान है, लेणा है और कुछ काम है। किमे लेणा हो घर खातर तो ना। मन्नै बता दो। किमे ना लेणा, बाकी आप बेबे तै पूछ लियो। तो वा बेबे तेरी का बेरा ए कोनी लागता मन्नै, कित सै अर कित ना। कित ना कित जाओगी वा इस घर के सिवा? याड़ै होगी, ऊपर जा रही होगी कपड़े सुखाणे। ऊपर तो कोनी जानती, चली जा तो म्हारा भी पैंडा छूटै। न्यू क्यूकर बोलण लाग रहे हो ताऊ? आपनै बेरा है, एक एक भाई बहुत मुश्किल तै ब्याहवै हैं। बाहर का आपनै किते ना और की परी मिलती है। ये चाहिए भी कोनी मन्नै और की परी। तम मैं ठीक ठाक रही रहो, अर घर नै बस्या रहण दो, यो ही ठीक सै। बाकी ना तो तेरे बुढ़िया लक्षण ठीक, अर ना तेरी बेबे के। हम तो दोनों भाई बावले बणा दिए ना। बावले हमनै ना बणाए, थारे लक्षणां बण रहे हो थाम। ए ठीक सै, मेरी गेल्या माथा तो मारै मन्या। ओहो, माथा मारणा तो पाओ मन्नै। हुंडा की सारी ही मुच्छां, जाल का आ जांदा देते हैं। काम के पूछूं था, किमे चीज लेणी हो तो घर खातर बता दे, फेर एक दो दिन में मन्नै जाणा भी है। काम की क्यां नै बूझै था, तन्नै तो लाणे देणे आवै हैं। इब दो चीज ल्याके ना और छह बात सुणावै म्हारे ती। हमनै ना चाहिए थारे हाथ की किमे भी चीज, जा। ठीक सै, तेरी बेबे कित सै रे? मेरी बेबे छोड़ राखी है थमनै बसण जोगी, लिकड़दा बड़दा उलाहणे दिए जा, शर्म तो आंती कोन्या ओड बड़े लोग नै। अरे माँ, एक बात बता, पहले तो नौकरी सी लाग गया, अब 6-6 महीने में घर के दर्शन होवै हैं, कि पेट गुजारा करण खातर नौकरी करनी जरूरी। दूसरी बात, ये घर की बात मेरे तो समझ में नहीं आई। तू है, तू थोड़ा माथा बोलते ना, तेरी लाडो राणी है, बहू ही, बहू दोनों, वो ढंग तै बोल के राजी ना। अर माँ, मन्नै तो सवेरे मेरी भाभी तै न्यू कही थी, मैं भाभी, तन्नै मेरी शर्ट क्यों ना धोई ढंग तै? बोली, कोन्या धोंदी, धुआ ले ना। नौकर लाग रही हूँ तेरी। घणी सुणाई है भाई। फिर मन्नै तेरे आगे न्यू ना बताई यार, खामखा घर में रोळा होवै है, सौ बात, पड़ोसी खड़े होवै। मैं ज्यादा बहनी, मन्नै मोनू 5000 रुपये देणे थे, अब थोड़ा सामान लेणा था। मैं बोल्या, मैं बढ़िया, मैं बहनी जाऊँ, किमे साग सब्जी, घर का सामान, किमे साबण सरफ, चीनी, चाय पत्ती, किमे सापड़ रही हो, तो बेटी तू मन्नै बता दे। कति न्यू बोल्या राजी खुशी। मन्नै कोई सिर पै आई, मन्नै तो बोले गलती कर दी, इसी होगी, ज्यूकर बरड़ा छत्ते में हाथ दे दिया हो। किमे और रह रहा तो और भी कर ले चुगली, शर्म आवै तमनै? चुगली करण की कौन सी बात सै माँ, हम तो सच्चाई बतावां। अरे फिर तू न्यू कहेगी, अक थारी गलती है। कहूंगी, गलती बेटा सारी ना थारी ए हो है। जो काम बहुआं नै करणे चाहिए, वह मेरे बेटे कर रहे हैं। रे चोटले तो लुगाई पाड़्या करै, अर तम उनकी जात लेणे नै होए रहो हो। तो माँ अगली सीधे मुंह बोलै ही नहीं की, तो हम कितना प्यार तै बतलावांगे। हम तो पूरी कोशिश कर रहे हैं, कुकर ना कुकर यो घर बस जा, पर अगली ना मानती, इसमें म्हारा कांई खोट है? घर में बड़ी पाछे तम बोले हो सीधे मुंह। तो? हैं? बोल। बेटा, गाम में छोरे के ब्याह भी कोनी होते। थारा मन्नै टाइम तै पहले कर दिया, तो थारे या बात समझ में नहीं आ रही। ये चली जाएंगी ना, तो तमनै कोई नहीं बूझेगा। आगे पाछे यही बात आवै है, ब्याह कर दिया, टाइम तै पहले कर दिया। यार देख ले, जब ती बालक मैच्योर नहीं होता, सारी चीजां नै समझण लग, जब ती ब्याह तो गलत सै। ये बड्डे होए पाछे तो ब्याह भी न्यू कहा, 21 साल का करके ब्याह हो। बड्डे होए पाछे तमनै कोई ना बूझे रे। तेरा आधा गाम हांडण लाग रहा रांडा। ए माँ, इस ब्याह तै अच्छा तो हम कुंवारे रह जाते, कम तै कम सुख शांति तै तो रहण लाग रहे थे। थारा तो बेटा कोई गुण शान नहीं रे, तम ना तो न्यू देखते, अक थारी माँ एकली लुगाई है, क्यूकर दुखां तै तम पाले हो, पोसे हो, ब्याह करया है थारा, अरे तम सुथरी ढाल घर भी नहीं बसा सकते। ए क्यों शर्म भाज रही थारी? घर बसाणा एकले के हाथ में कोना होता, दोनों के हाथ में है, बीर मर्द के हाथ में माँ। मर्द के हाथ में हो है, लुगाई क्यूकर राखणी है वो मर्द नै बेरा हो है। अर जे तम ओळे मुंह बोलोगे हमनै, तो वे भी भाई उल्टे तो जवाब देवेंगी। हम तो कोळे बोलते ना। बोलते क्यों ना? सारी हाण मैं अपणी आंख्यां तै देखण लाग रही। कह तो तम सुधर जाओ, ना मन्नै फिर और किमे करणा पड़ेगा। और किमे कर ले फिर? मतलब तम नहीं मानो? के मानना हमनै बता। तम सुथरी ढाल बहुआं गेल रह लिया करो। सुथरी ढाल क्यूकर रहवां है? शकल की ना, सूरत की ना, बोलण की ना, चालण की ना, लखण ना क्या हैगा? थारे में कौन से गुण हैं? तम तो शुक्रिया मानो इनका, अक ये थारे डट रही हैं। माँ, बात शुक्रिया की ना शुक्रिया की कोना, बात सही अर गलत की है, जो कि इनके समझ में ना लाग रही है, अर गिला तू ना समझणा चाहती। ठीक सै भाई, मेरे भी समझ में ना आ रही तो किसे का ना आ रही। देख भाई माँ, उनके पैर धो धो तो पिए कोन जा, आराम तै प्यार तै समझा ली। भाई, माँ ने समझा ले ढंग तै, मैं वो लत्ते बदल लूं। मैं के समझा लूं, जब तेरी ना मानदी। तम भी मान ल्यो किसे की, थारे भले की ए कहूँ हूँ, जो भी कहूँ हूँ। म्हारे भले की कहन लाग रही, एक आध बात उनके भले की भी कह दे माँ। उनती के भले की कहूँ, आगली के मैं गलती करती हूँ तो कहूँ भी। यह तो दिक्कत सै, उनके नाम की तो तेरे आँखां पे पट्टी बंध रही है, सारी गलती हम करण लाग रहे हैं। मेरे पट्टी ना बंध रही, जुकर तम उन तै बोलो ना, और जब मैं भी न्यूए बोलण लागी, वे एक दिन भी ना डटैं इस घर में। ठीक सै भाई माँ, तन्ने नहीं माननी बात। दोनों भाइयां की एक मिनट नहीं बणे, और ईब इन बहुआं के मामले में एक राय बणा रही है दोनों। आए मंजू। हाँ बाबू। थमने दोनों भाणां ने आयां ने दो दिन हो लिए, अर तम गुमसुम रहो दो दिन तै। मन्ने तो इसा लागे कि किमे बात सै, तम बतांदी कोनी। ना। अर फिर तेरी सासू एकली काम कर लेगी भाई? कर लेगी, क्यों ना बाबू, वा के बीमार सै बता, अच्छी खासी है, म्हारे जाण तै पहले भी तो करया करती। ये उरे के मर रहा था, एक जणी तो तेरी सासू तो रह जांदी, दोनों कट्ठी आगी। रहण के, उनने काम ना कर रखे बाबू। काम ना कर रखे? कुछ नहीं बाबू, या तो आपने बेरा ना सै ए बावली, कुछ कोनी। मेरी सासू खुद ही बोली, कहती अपने बाबू ते फेट आओ दो चार दिन और फिर आराम ते आ जियो। हमने भी कई दिन हो गए थे। हाँ, ये गैल ने तो देख, फोन करया आज चौधरण ने बोली, मेरे ते एकला घर का सारा काम होवे कोनी, चौधरी एक जणी ने घालूंगी। जब तेरे काका आला छोरा ने देखण आए, हैं, जिब तै कोन्या घाली तेरी सासू ने कट्ठी तम, ईब किस तरह घाल दी? अरे जद तो बाबू, माँ के बुखार हो रही थी, ज्यांते कहवे थी, ईब ठीक हो रही है। रितु, क्यों छुपाण लाग रही है बात ने? जौन सी बात है वा बता बाबू तै। अरे रितु, के बात सै बेटी? तू बता, या तो कोनी बतांदी। के बताऊं बाबू, छोड़े ने, दो चार दिन रह लेंगे, फिर चले जावांगे। के छोड़े ने? कै दिन ती दाबे रखांगे? एक किमे बात भी होगी, तू बता मंजू। बाबू, मैं बताऊं बात। रुक जा ने मंजू, बाबू की पहले ही तबीयत खराब रहवे है। एक किमे कोनी हो रहा, बात सै वा बता बेटी। बाबू, जब तेरी सासू ने किमे कही है तो वा बता, और जब बटेऊ किमे कहा है। सासू किमे ना कहंदी, मेरी बात सुन तू। रितु तने घाली थी ना अमित गेल्या। हाँ। और मैं मेरे जेठ गेल्या। हाँ। बस इसे बात पर रोला है, अदला बदली, अदला बदली चाली रहे है। अदला बदली, अदला बदली चाली रहे है। मैं समझा कोन्या, तू के कहना चाहे है? बाबू, जद मेरा देवर मन्ने लेण आया था ना, तो वो मन्ने नहीं, मंजू ने लेण आया था। और तन्ने मेरे ती भेज दिया। मेरे ती भरे बाजार में अकेला छोड़ के घर चल्या गया वो। मैं बस में धक्के खांदी गई हूँ ससुराल। हाँ बाबू, हमने तो खुद ना बेरा, म्हारे बटेऊ कौन से हैं, देवर जेठ कौन से हैं। देवर तै बात करूं तो वो खाण कुत्ते की तरह पाड़न ने आवे है, और या मेरे बटेऊ तै बात करे तो वो इसने धमका के चल्या जा है। कोई इज्जत ही कोनी घर में। अच्छा, या बात हो रही है, जब तम रूस के आ रही हो, मैं भी देखूं दो दिन तै, अक छोरियां किमे न किमे बात ने तो लकोण लाग रही है, पर बतांदी कोनी बाबू आगे। बाबू, म्हारे तै कोई सी का धणी को ठीक ना बोलता, खाण ने आवे कती। सारे काम ठीक होंगे, अपना झोला ठा ल्यो और चालो। न्यू ओड़े बेटी बाबू के घर ना बाबू, मन्ने तो जाणा कोनी, देख, मैं तो जाऊं कोनी उस घर में। बाबू, जब वो हमने देख के राजी कोन, तो जाके फायदा के है? मन्ने तो वो नू और कहेगा, मोटी सांड, कदे किमे कहे, कदे किमे, हमने जमा पसंद कोनी। ए बेटी, एक बात कहूँ, न्यू कहा करे बूढ़े स्याणे, पाटे ने समारे नहीं और रूसे ने मनावे नहीं, तो काम नहीं चाल्या करता। और जब ना मानेंगे, तो वो भी किमे न किमे तोड़ होगा। देख, दोनों बाहण आड़े बैठी हो ने, पाँच सात दिन तो लागोगी गाम राम ने अच्छी, और पाछे ये ताने मारण लाग जाएंगे, लखी की छोरी घर ने बैठी है, ओड़े दो दोनों छोरी घर ने बैठ गई, एक में कमी हो के दोनों में कमी होगी, 70 कमी थारे में लिकड़ेंगे। तै बाबू भी समझाएगा, कोई फायदा कोनी, तड़के हमने ही और उलाने मिलेंगे कि अपने बाबू ने सिखा ल्याई आड़े। एक बात बताऊं, थम मेरी गैल चालो, आगला तै बात मैं करूंगा। क्यों सिखा ल्याई बाबू तै, क्यों उलाना देंगे? कोई उलाना कोन दे, न्यू ना बात बने। कोनी समझ में आई के मेरी बात? आ रही है बाबू, पर उनके समझ में भी आनी चाहिए। बेटी, उनने मैं आप समझा दूंगा, और जब उनने ये रखना चाहो ना, तो वो भी किमे न किमे तोड़ होगा। तम चालो, मेरी गैला चालो। चल तो सही कहो बावली, बाबू। ओड़े छोरी घर ने बैठी, बता किस तरह बर्दाश्त करूं मैं इस बात ने? ठा ल्याओ झोला, जाओ। आ जाओ, कुआड़ मूंद दे, ताला बंद करके आ जाओ। चौधरण, न्यू चुप बैठे काम कोन चाले। मैं के पूछण लाग रहा हूँ, बात का जवाब दो ने। के जवाब दूं चौधरी साहब, मैं तो जवाब देण की छोड़ ना राखी इनने। कि मैं एक भी बात ना मानते तो, भतेरे समझा लिए, फिर करूं के, मेरी तो कोई पार नहीं बसाती। चौधरण, जब मेरी तो बेटियां में खोट हो तो मन्ने बताओ, अड़ै जा तो थारे आगे काट के ना दाब दूं तो। ना ना चौधरी साहब, इनमें तो कोई खोट कोनी, अर इनके खोट भी तो जब दिखेंगे जब मेरे बालक किसे काम के हों। तो चौधरण, फिर अपने डवाला ना अपने ने, तेरे बेटा खातर है ना, फिर मैं अपनी बेटियां की जिंदगी खराब ना करूं। जब थारे सुधरे है ना तो ठीक सै, ना मन्ने सुधारने भी आऊं फिर। चौधरी साहब, मन्ने तो जो करणा था ना, वो कर लिया। ये धमका भी लिए, राजी भी समझा लिए, अगला का ना ही समझ में आवे, तो मैं के करूं? इब आपके स्यामी बैठे हैं, आप समझा लो, किमे समझ में आवे तो इनके। नासमझ कोन्या माँ हम, सारी बातां बेरा हमने। फिर सारी बातां बेरा है, फिर क्यों घर में वो गोदम ठा राख्या है? क्यों नारद नाचण लाग रहा थारे? गोदम तो अणने ठा राख्या है, अण पै पूछ के देखो ना। हमने के कर दिया ऐसा? अपनी गलती ना दिखती थमने। हाँ, या बात हम कहना चाहवे हैं, कोई भी शख्स वा कहानी ना बताया करता जिसमें वो खुद गद्दार हो। ठीक सै, हमने कोनी बताई, इब तम अपने मुंह ते बता दो एक बार। म्हारी बेटी तो तमने गद्दार लागे है, तम तो साहूकार लागो हो, तम बता दो। बाहर ड्यूटी पे जा रहा था मैं। हाँ, जा रहे थे। शुरू में के खोल होई थी, अक भाई 10 साल हम अपनी छोरियां ने घालना कोन्या। ठीक सै, मत घालो भाई, ठीक सै। मैं ड्यूटी पर तो घरां नहीं आ लिया, अमित गया लेण, इसकी गेल्या कौन घाली तमने? बता दिया बात इन छोरियां ने मेरे तै। इस बात का रोला है के? वो भी हमने थारा आदर मान रखा था। या छोटली जा रही थी गाम मामा के, हैं? हमने सोची बटेऊ लेण आ गया तो घाल दूं, उड़े चौधरण दुखी हो रही होगी, जिद या बडली घाली थी। तो फिर आई तो थारे घर में थी। फिर घर में आई थी, वो अपनी ने लेण गया था कि मेरी ने? एक बात बता, ये उसका देवर सै, हैं? एक नाते जीजा भी लागे है। अरे जी इसने लिया तो के बात होगी? घर में तो थारे आनी थी ना। बात तो या होगी, बात तो या होगी, यो अपनी बहू ने लेण गया था, घाल ली तमने मेरी बहू। अर जो यो मेरी बहू ने लेण जाता तो यो जाके न्यू कहा कि भाभी ने घाल दो। तो भाई बहू ल्याण पे रोला ना, तो न्यू कर, इन्ने एक बार उल्टी घाल दे, और फिर आप अपनियां ने ले आइयो, फिर तो बसा लोगे। माँ, बात या कोन्या, बात या है ना, अड़ै आए पाछे भी चौधरण। ना तो या इस तै बोल के राजी, ना या मेरे तै बोल के राजी, ठीक है? ना कोसे तै टूक देती, ना कोसे का काम करती। न्यू ना बेरा कुणसा कुणसे का लोग है, अदला बदली हो रही है इस घर में तो। सुनो जी, एक हाथ तै ताली नहीं बाज्या करते। तम प्यार तै बोलोगे तो हम भी प्यार तै बोलांगे। वो देखो कितना छोटा है मेरे तै, आंगली दिखा के बात करे है, या बोलण की तमीज सै तो इसकी? तेरी भी लप ना डटती, देख ले आपके सामने कितनी बोल रहा है। ओ, सही है तो बोलण लाग रही है। थमने तो वा कर रखी है, नाचूं क्यूकर, आंगण बांगा सै, आंगण बांगा कोनी होंदा। जो रिश्ते नाते जित बण रहे हैं, उड़े रहांगे। बाबू, और तम उन्हें बदलण लाग रहे हो। किसने समझाओ हो? यो ना शक का बीज सै। बड़ने ने छोटने पे विश्वास कोनी, और वो छोटा जिसने बड़े ने इतना पाल्या है, उसने बड़े पे विश्वास कोनी। हम इनके गैल के आगे, इनके तो नू हो गया जिस तरह हम इन पे लट्टू हो रहे हाँ। इसा कोनी हो सके। जिसके ब्याह दिया ने संस्कार सै म्हारे, उसी के गैल निभावांगे। संस्कार जड़ा है थारे में दे। थम इब इन बालकां ने बदलोगे के? हैं? बड्डी छोटे करेगी और छोटी बड्डे करेगी। ये अदला बदली कोन्या होया करदी। गाय भैंस कोन्या ये। तो हम कोसा न्यू कह हैं अक तम बहुआं की अदला बदली करवाओ? हम भी न्यू चाहवां हैं अक जुणसी जुणसे की है ना, आराम तै रह ले, पर ये रह के तो राजी कोन्या। बेटा, ना शर्मिंदा करो, ईब तो मान जाओ, यो बहुआं का बाबू भी तमने बुला लिया। रे बेटी के घर कुण जाया करे, दुख पड़्या जब आया है यो भी। मान जाओ बेटा, घर बसा ल्यो अपना सुथरी ढाल। अर बड्डी बड्डे के पल्ले ला रखी है, अर छोटी छोटे के। क्यों लोगां ने तमाशे दिखाण लाग रहे हो? तो हम तो अपना घर बसाण खातर तैयार हैं। इनने समझा जा, आज के बाद है ना, ये जुकर म्हारी गेला जो व्यवहार करे हैं, वो नहीं करेंगे। तम बढ़िया ढाल बोलोगे तो इनने तो मैं आपे सुधार दूंगी। जै कुणसी की भी गलती पागी ने, बटेवां ने बोलण पे काट दूंगा। अर बेटा, चाहे ल्याया कौन सा है, कौन सी नहीं हो, सै तो ये थारी ए बहू, या तेरी है या छोटे की है। सै तो इस्से घर की लक्ष्मी। ठीक है। मानोगे तो। मैं तो कल चला जाऊंगा ड्यूटी पे, फिर अपना देखूंगा कितने का आराम तै रहेंगे ये। आराम तै रह लेंगे, तम सुथरी ढाल रहोगे ना, तो मेरा ऐसा दिमाग ना फिर रहा कि ये किमे कहूंगी, मैं कुछ ना बोलूंगी। जाओ बे, थारे बाप खातर बना दो किमे चाह पानी। ना, ना, मैं ना पींदा चाह। क्यों? पी ली चाह, थारा फैसला हो गया ना, या चाह पी, मान ली मैंने। बेटी के घर का मैं तो पानी पी गया, फिर राजी कोन्या। कोई बात ना, पुरानी बात सै जी, न्यू तो रोटी खाए बिना हम जाणा ना दे। अच्छा, ये थम रोटी खुवाओगे? चलो, थारा बस गया, यो भी बढ़िया सै। अरे इसी इसी गलतफहमी दिमाग में कोन्या पाला करते। बसण नै तो न्यू कह जी माँ, हम कोर्ट कचेड़ी में जा रहे थे, मनमुटाव तो हर एक माणस के बीच में अरे तो छोटे भी बैठे हैं, इन पे क्या असर पड़ेगा? यो तो जी पक्का है। अरे इस्से नै तो शुरू करया है सब क्यां में। पां छुए है, बड्डा है तेरे, पां छू। जा। देख, यो भी स्याणा है छोरा। बैठ जा। बैठ जा बेटा। मेहमान आवै ना बोल्या करे, गूंगिया गुड़ नहीं खाया करते। हाँ। कोई ना, बालक सै, सीख जाएगा बोलना भी।